Welcome to Time News Studios. You are watching 12 AM Bulletin. एक महीने से पता था कि पैसा जमा किया जा रहा है इस सेनेट इलेक्शन में और मुझे हैरत हुई कि इलेक्शन कमीशन कहता है कि जी, ये तो पता नहीं कोई हम आज़ाद इंस्टीट्यूशन है या मैं उनकी कोई आज़ादी के ऊपर ले रहा था। अच्छा, कहते जी, बड़ा अच्छा इलेक्शन करवाया। ये मुझे और इससे तो मुझे और सदमा हुआ है कि अगर ये इलेक्शन अच्छा आपने करवाया है तो पता नहीं बुरा इलेक्शन क्या। मैं सिर्फ इलेक्शन कमीशन को एक चीज कहना चाहता हूं, आप मेहरबानी करें, पाकिस्तान की एजेंसी से सिर्फ एक सीक्रेट ब्रीफिंग लें। आप इनको अंदाजा होगा कितना पैसा चला इस इलेक्शन के अंदर। पता चलवाएं क्या हुआ इस इलेक्शन में, ताकि आप इस तरह की स्टेटमेंट ना दें कि जी, हमारी कोई आजादी खत्म कर रही है। मैं आपकी आजादी खत्म कर रहा हूं ये कह के आपके कि ये जो इलेक्शन में हुआ है? वज़ीर आज़म इमरान ख़ान क़ौमी असैम्बली मां एतमाद जो वोट वठी छॾियो, 178 वोट हासिल कया। वज़ीर आज़म ख़िताब कंदे चयो त इलेक्शन कमीशन महिरबानी करे पाकिस्तानी एजेंसीज़ खां सीक्रेट ब्रीफिंग वठे, ख़बर पइजी वेंदी त सेनेट चूंडुनि में केतिरो पैसो हलियो आहे। वज़ीर आज़म चयो त सेनेट इलेक्शन में बकरा मंडी लॻण ते शर्मिंदगी थींदी आहे। इलेक्शन कमीशन जी सेनेट चूंडुनि खे सुठो करार ॾियण वारे बयान ते सदमो पहुतो। जेकॾहिं इहे चूंडूं सुठियूं हुयूं त ख़राब चूंडूं कहिड़ियूं हूंदियूं आहिनि? वज़ीर आज़म ऑपोज़िशन ते तनक़ीद कंदे चयो आहे त आसिफ ज़रदारी खे सॼी दुनिया करप्ट करार ॾिनो ऐं मथसि फिल्म बि ठहियल आहिनि। आसिफ ज़रदारी रिश्वत ॾींदो आहे, तंहिं करे सेनेट चूंडुनि में भारी थी वियो। असां पाकिस्तान इन लाइ न ठाहियो हो त शरीफ़ ऐं ज़रदारी खरबपति थी वञनि। दुनिया में साबित किया हुआ करप्ट आदमी आसिफ जरदारी। दुनिया में उसके ऊपर लिखा हुआ है कि मिस्टर 10%, मजमून लिखे हुए हैं, फिल्में बनी हुई हैं उसके ऊपर। लोग कहें जी, एक जरदारी सब पे भारी, क्या कि वो रिश्वत देता है, इसलिए सब पे भारी हो गया? और नवाज शरीफ एक डाकू, मुल्क को 30 साल से लूट के मुल्क से बाहर भागा हुआ है। वहां बैठ के प्लानिंग करके जी, उसे इतना पैसा दो, उधर इधर पैसा खिलाओ। इनके भी आ गए दो, एक शहजादा, एक शहजादी, जिन्होंने जिंदगी में कभी काम किया नहीं है, ना उनको पता है कि स्ट्रगल होती क्या है। कभी ये मजाक सुना है जी कि मुल्क का प्राइम मिनिस्टर किसी दुनिया को दुबई की कंपनी के अंदर नौकरी कर रहा है? जरदारी के पास क्या था पहले? उसकी जो बाहर प्रॉपर्टीज है और ये फिर भी उनकी सपोर्ट कर रहे हैं। मैं तो अपनी पार्टी को ये भी कहा था कि अगर मेरी पार्टी सारी भी छोड़ दे, मैं अकेला भी इनके खिलाफ लड़ता रहूंगा। स्पीकर साहब, आखिरी गेंद तक लड़ने वाला कैप्टन था, आखिरी गेंद तक लड़ूंगा। वो तो कभी मैं हार मानूंगा नहीं। खिलाफ करने की जरूरत नहीं है, क्योंकि जो बहुत खिलाफ आदमी है। हम इन गुंडों का मुकाबला करेंगे। पाकिस्तान को फैशिस्ट स्टेट नहीं बनने देंगे। मेरी आंखों में आंखें डाले ना। बहनें हैं घर में। इनकी ना बहनें माए हैं। हैं, इनकी ना बहनों की बहनें। चादरों के ऊपर हाथ पड़ा इधर, ये वर्दियां पहन के और ये सीनों पे सजा के ये जो अरे है दिखाएं। आप इधर खड़े, जरा देखें सीनों पे क्या क्या बांधा हुआ है। क़ौमी असैम्बली जे इजलास दौरान पार्लियामेंट हाउस ॿाहिरियां छिकताण, पीटीआई कारकुननि लीगी अॻवाणनि खे घेरे वरितो। मरियम औरंगज़ेब सां बदतमीज़ी, अहसन इक़बाल खे जूतो हयो वियो। पीटीआई जे हिकु कारकुन मुसदिक मलिक खे चमाट वहाए कढी। शाहिद ख़ाकान अब्बासी ऐं मुसदिक मलिक उन शख़्स खे पकड़े मारकुट कई। इलाइक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। यहाँ तो अल्लाह ने नहीं बचाया, जिन्होंने बचाया है उन्होंने बचाया है। उनके चेहरे भी आवाम देखेगी। उन्होंने अपने इदारे से जो लीज ऑफ लाइफ ले रखी थी, उसका जवाब भी उनको आज अपने इदारे को देना पड़ेगा। आपने अपने अरकान के सर पे बंदूक रख के गन पॉइंट पे लिया है। उस वोट की क्या हैसियत, जिसके लिए पूरे इस्लामाबाद पर कल डस्का की तरह धुंध छा गई अचानक? पार्लियामेंट लॉजेस को जिस तरह कल बंकर बना दिया गया, 16 अरकान के साथ अपना एक एक रुकन उनके साथ तैनात कर दिया गया। चौधरी सरवर साहब के साथ और भी जो लोग थे, वो खटका खटका के दरवाजे पूछ रहे थे, अंदर ही हो ना, कहीं गए तो नहीं? कल क्या हुआ, कहाँ से फ़ोन आए गए, कहाँ से दबाव आया, अचानक किस तरह से एजेंसीज एक्टिवेट हो गई। आने वाले चंद दिनों में हर चीज़ अवाम के सामने खुल के आ जाए। यूसुफ रजा गिलानी साहब एक सीट क्या जीते, इनके दिमागी तवाज़ुन हिल के रह गए। इनका जाना ठहर गया, सुबह गए या शाम गए, जाना तो ठहर गया इंशाअल्लाह ताला। गुंडागर्दी जो मुक़ाबिलो अख़लाक़ियात सां नाहे कयो वेंदो। यादि रखो, नवाज़ लीग अॼोको ॾींहुं न विसारींदी। असांखे अबू बचायो मुहिम जी ज़रूरत नाहे, पर अॼु अवाम औलाद बचायो मुहिम ॾिसी वरिती। नवाज़ लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त 16 मेंबर्स खां गन पॉइंट ते वरितल एतमाद जे वोट जी का बि हैसियत नाहे। इमरान ख़ान खे कुझु ॾींहंनि जी मोहलत मिली आहे त वज़ीर आज़म हाउस में पंहिंजो सामान ॿधी वठे। अॼु या सुभाणे खेसि ज़रूरु वञिणो पवंदो। इमरान ख़ान खे एतमाद जो वोट वठाए ॾियण में मदद कंदड़नि खे खुलियल नमूने साम्हूं अचिणो पवंदो। 16 मेंबर्स खां गन पॉइंट ते वोट वठण लाइ डस्का जीअं इस्लामाबाद में बि धुंध छांइजी वई। पार्लियामेंट लॉजेस खे बंकर में तब्दील कयो वियो। सेनेट जी हिकु सीट कठपुतली निज़ाम खे वाइखो करे छॾियो। साबित थी वियो त वज़ीर आज़म अक्सरियत विञाए चुको। हाणे PDM फ़ैसिलो कंदी त वज़ीर आज़म ऐं स्पीकर केसि ताईं कुर्सी ते रहंदा। PP chairman Bilawal Bhutto Zardari वज़ीर आज़म ते तनक़ीद कंदे चयो आहे त वज़ीर आज़म जे एतमाद वारे वोट जी का हैसियत नाहे। इमरान ख़ान खे यूसुफ रज़ा गिलानी खां सिखणु घुरिजे। इमरान ख़ान जी एॾी हैसियत ई नाहे जो पार्लियामेंट में यूसुफ रज़ा गिलानी जो नालो खणे। असां तव्हां जीअं चोर दरवाज़े ज़रिए इक़्तिदार जी कुर्सी ते न आया आहियूं ऐं न ईंदासीं। ऐं जेके चवनि था असांखे सियासी मैदान में न ॻेलियो, उहे पाण ॻेलिजण लाइ न अचनि। PDM सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो आहे त क़ौमी असेंबली जे ग़ैर आइनी इजलास ऐं एतमाद जे वोट खे रद्द कयूं था। ख़बर आहे त मेंबर्स जी सॼी राति निगरानी कहिड़ियुनि एजेंसीज़ कई, हर मेंबर खे असेंबली ताईं पहुचायो ऐं हाज़िरी लॻाई। इमरान ख़ान में हिम्मत आहे त अवाम खां एतमाद जो वोट वठे ऐं नए सिर चूंडूं कराए। मौलाना फज़ल रहमान लीगी अॻवाणनि ते हमले जी मज़म्मत कंदे चयो त बदअख़लाक़ी सां मुल्क न हलंदा आहिनि, असांखे शराफ़त छॾण ते मजबूर न कयो वञे। सिर जो जवाबु पथर सां ॾियणु अचे थो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आउं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस वठियूं बुलेटिन जे आग़ाज़ में अव्हांखे ॿुधायूं त वज़ीर आज़म इमरान ख़ान क़ौमी असेंबली मां एतमाद जो वोट हासिल करे वरितो। इजलास दौरान 178 मेंबर्स वज़ीर आज़म इमरान ख़ान ते एतमाद जो इज़हार कयो। परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी तरफ़ां पेश कयल वज़ीर आज़म ते एतमाद वारो ठहिराउ अक्सरियत राय सां मंज़ूर थियण बाद ऐवान वज़ीर आज़म ज़िंदाबाद जे नारनि सां गूंजी वियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अगस्त 2018 में जनाब इमरान खान साहब ने 176 वोट लेकर वज़ीर आज़म बने थे और 2.5 साल बाद माशाअल्लाह प्राइम मिनिस्टर इमरान खान ने 178 वोट ले रहे हैं। Now I announce the result. Please आप थोड़ी देर खामोशी कर ले, थोड़ी देर खामोशी कर लेते। तो मुझे आप रिजल्ट अनाउंस करने दे प्लीज, प्लीज तशरीफ रखें। Now I announce the result. 178 members recorded their votes in favor of resolution and the resolution is passed. Consequently, Mr. Imran Khan has obtained the vote of confidence from the National Assembly and commands the confidence of the